रायगढ़ जिला खरसिया विधानसभा के तारापुर भाजपा मंडल टीम के द्वारा में मंडल सेक्टर टीम दल बल के नरंगपुर सामुदायिक भवन में 7 जनवरी के दिन में सामूहिक बैठक के आयोजन कर प्रथम पंक्ति में छत्तीसगढ़ महतारी के छायाचित्र में दीप प्रज्वलित कर बैठक के आयोजन कर मुख्य अतिथि रायगढ़ जिला भारतीय जनता पार्टी पिछड़ा वर्ग मोर्चा अध्यक्ष श्री मनोरंजन साहू, डॉक्टर योसन शिंदे अनुसूचित जाति जिला रायगढ़, श्री अमल साय राठिया अनुसूचित जाति अध्यक्ष रायगढ़, जिला भाजपा कोषाध्यक्ष सनत कुमार नायक, प्रदेश भाजपा परिसर सदस्य श्री मोहन कुर्रे जी के आत्मीय स्वागत सत्कार कर आयोजन के श्री गणेश ल करे हवय, जहां तारापुर भारतीय जनता पार्टी मंडल अध्यक्ष श्री गौरी शंकर पटेल, मंडल महामंत्री क्षिति भूषण पटेल और कैलाश निषाद मंडल कार्यकर्ता टीम के अगुवाई में मुख्य अतिथिगण मन आने वाला समय में खरसिया विधानसभा क्षेत्र में भारतीय जनता पार्टी के गतिविधि ला क्षेत्र में जन जन तक पहुंचाए बर अउ प्रदेश भाजपा के सुशासन काम धाम ला विकास के गति जैसे अहम बिंदु ला चर्चा विषय में रख करके उक्त बैठक के आयोजन ला किया गिस हवय, जहां मंडल अध्यक्ष श्री गौरी शंकर पटेल हर सबो छोटे बड़े कार्यकर्ता मंडल टीम ला प्रथम बिंदु में आग्रह कर बताए हावे कि आने वाला विधानसभा चुनाव के दंगल में खरसिया विधानसभा में भारतीय जनता पार्टी के पंचरम लाने बर अउ तारापुर मंडल क्षेत्र में भाजपा के जीत हासिल करे बर जन जन तक अवगत कर संदेश ल घलो बताए हावय। साहू भैया जी और अहमद हुसैन भैया जी, आइन, एमन के मार्गदर्शन मिलिस हमला। हाँ। और हमर कार्यकर्ता मन में अति जोश और उत्साह है कि आगामी विधानसभा चुनाव 2028 में यहाँ खरसिया विधानसभा में कमल के फूल खिलही। बाकी मैं आप बताऊँ। बैठक के आयोजन ना एक आज रहिस इहाँ। हाँ। ओमे जो नवा अध्यक्ष मन बनिन हे जिला के, हाँ, ओमन के कार्यक्रम रहिस कि परिचय के, मंडल वाला जतका सदस्य ओमन के संग परिचय के। हाँ। एमे पिछड़ा वर्ग के अध्यक्ष मनोरंजन साहू जी, हाँ, असलम बेग, असलम हुसैन और डॉक्टर वाई के शिंदे, हमन तीनों झन आए रहे। और यहाँ के पूरा मंडल के सदस्य मन ला मुलाकात होइस, अध्यक्ष और हमारा जिला ले सनत नायक जी आए रहिन, हमारे पूर्व अध्यक्ष अजा के मोहन कुर्रे जी रहिन और सबके संग में बहुत बढ़िया बैठक रहिस और बहुत अच्छा इंटरेक्शन होए रहिस। और उम्मीद है कि हमार मंडल, तारापुर मंडल के काम हर आगू ले अउ ज़्यादा अच्छा बनी। सब मोर्चा के संग में हमन यहाँ क्या सामंजस्य बना के काम ला करबो। ठीक, धन्यवाद सर।